हम तो लतीबो करब दिन भर गाड़ी पीछे पीछे लगल रही कहाँ जात हवा का करत हवा घरे लौट जाने तू खाले झटो तो हम मत रो अरे मत रो अरे मूत्रो मत रो आवाज भाई से मत रो तेरा बहिनी का अंडरवियर पहिरा क्या बात बोल रो मत अरे चुप हो जा रो मत लोर पोछ तरह का हृदय समानी ले अब जो रो बोलू तो हमरो लोर चल ले बौना से दुनिया रो जा मत अब जो रोलो तो लोरे ना बिगो ना टीचर बिग दे अरे काहे रोत हो अरे लागो तो कोनो ले ले का हो मोबाइल ले ले बा कौन से एप्पल के ए बाबू कोनो एक बार मोबाइल ले ले बड़ी महंगा मोबाइल रखे ले नु एप्पल के रख ले बोल का बोल रास्ता बोल कोनो ले ले मोबाइलवा तो कोनो कोइलसिया कोनो बातो चित ना कोइलस कोनो धइले रहला कुछ भी खाता तोर मैदान लगल बा काहे रोत बोल अरे दिने के वाला बड़ू का कोनो कुकुर घर ला रहा कोनो मिसलो से ना लो कोनो कार बिजनेस कुछ फाटल बा कोनो सार घर ला रहा रास्ता में कुछ ना भइल कोनो घटना ना भइल तो कला चटका शुरू होता खाती क्या बात तो बोलू अपना दिल के बात हम कहीं कही और कैसे कही हमरा से काले करे मुंह से नु कहबो कि गाड़ी से कहबो हमार मम्मी पापा हमर जबरदस्ती शादी सेट करा दिले बड़े लड़का से ना भैंसा से बोलू बढ़िया हिंदुस्तान जिंदाबाद पाकिस्तान मुर्दाबाद अगर ना होता हो तेरा कम अगर ना होता तो शराब में दोस्तों ये मोहब्बत भी क्या चीज है न जीने देती है न मरने देती है रात दिन उसका चेहरा मेरी नजरों के सामने रहता है 2 गला कहीं का हई देखो काछा एक और दाम 100 रुपया बा 100 रुपया एक और खूबी का बा खूबी जनबो 10 तला पर से गिर जाइबो गाड़ फट जाई बाकी काछा ना फटी